के मैं ठिड़क सी रही है। के बात होगी, सानी कोन्या खाई के? सानी भी से खाई है और दूध भी कम दिया है। अच्छा। अजी तन्ने ठा दिए बेटी। अच्छा माँ, ठाऊं सूं। उठ्या नी सै के वो इब ताईं? क्यूँ छोरे के गैल पड़े रहा करो? जवान छोरा हो रहा है, सारी हाण उसके गैल पड़े रहोगे। मैं उसकी उम्र में था ना, जब 4 बजे उठ लिया करता। रहण दे, मन्ने बेरा है जिसा उठणिया सै। सारी उम्र हो ली, मैं ते एक बाल्टी पाणी तेरी खाट पर ना गेर ल्यूँ ना, इतना उठ्या ना जाता। बकवाद करण लाग रहा बैठा बैठा। मखा ताऊ, राम राम, भगवान की दया तै। आइए, मेरे बेटे ठुमकता आवे सै। बात तो इसी है, वो अजीत कित जा रहा है? मन्ने तेरा अर अजीत का ठेका ले रख्या सै, उसकी माँ धोरे बूझ। अरे छो मारे ताऊ तो। अजीत, अजीत, उठ ले नै, उठ भी ले इब, खड़्या हो ले, उठ ले नै। अरे भाभी, तन्ने चाला कर दिया। के हो गया? हाय रे, के गजब का सपना आ रहा। तेरा तो रोज का यो काम सै, कदे तै फेरे ले सै, कदे माला घाले सै, अर कदे घूंघट ठावे सै। तेरा तो तीसरे दिन का यो काम हो गया, तेरे तै पीले हाथ करवाए के मानूंगी मैं। री भाभी, इस उम्र में इसे तो सपने आवैंगे, ऊं तो कोई ब्याह आला आमता ना। मेरे देवर का तो बुरा हाल हो रहा है। अरे सुणाइए खागड़, भगवान की दया तै। हाँ भाई, पहुए। मखा भाभी, राम राम। राम राम, भगवान की दया तै। इब ठाया सै बड़ी मुश्किल तै। बेचारा किते सपन्या में अलझ रहा होगा, भगवान की दया तै। अरे पहुए, आज तो ब्याह होए गया था, पर भाभी नै आके जगा दिया और माला हाथ में ही रह गई। तू भी सपने देख्या करे के भगवान की दया तै? मैं भी कब कब देख लिया करूं भगवान की दया तै। हे भगवान, सुन ले इनकी भी, भेज दे को सगाई आला। ए भाभी, क्यों गवार सा लड़ावे सै? या भाभी म्हारे स्वाद ले रही सै भगवान की दया तै। अरे पौए, रात नै सही सही सोया था, आ खाट का लालच पड़ जो। अरे भाई, 24 घंटे मरोड़े लागे रह सै। बोलिए रे। फेर पी के आ गया, तन्ने शर्म नहीं आती? अरे तू कड़े पड़ गई थी, इतनी हाण ला दी। चल भीतर रहो। तन्ने मेरा खून पी लिया। तन्ने मैं प्याऊंगी दारू। अरे फोड़ दी बोतल, तेरे बाप ने पैसे दिए थे, फोड़ दी बोतल, रांडी बन गई तू। ई दारू नै छोड़ दे, काल मन्ने देख्या था, गाल में पड़्या था, कुत्ते मुंह चाटे थे, तन्ने शर्म नहीं आती? ये गाल म्हारी, ये कुत्ते म्हारे, अर यो मुंह म्हारा। चाटेंगे, तेरे मीटर में खर्चा है, बकवास कर रही। हट, चुपचाप पड़ी रहा कर। के मैं शर्म कर ले, ये बालक बड्डे होण लाग रे। सबके बालक बड्डे हों सैं, तेरे के न्यारे बड्डे होंगे? मैं के नाटूं इन्हें बड्डे होण नै? अर तन्ने ये इतने बालक जाम दिए, रात नै सोऊं सूं इनके बिचाले, जब इसा लागे सै जणु बेरी आले मेले में सोऊं सूं। आई बालकां आली, बकवाद करे सै। बड्डे तो हो जाएंगे ये, खाएंगे के? जमीन नै तो बेच के पी गया। के खाएंगे? रोटी खाएंगे और के खाएंगे? बतेरा बड्डा जमींदारा है, माँ बाबू का, दादा का, बकवास कर रही। आधी जमीन नै तो बेच के पी गया, आधी नै और पी जाए, और के मन्ना खाएंगे? अरे मैं क्या इन्हें ना बेचता? अरे जितनी पीऊँ हूँ, उतने तो मैं कमाऊँ भी हूँ। बकवास कर रही। हाय, तन्ने कित कित रो ल्यूं, सारी तो तन्ने मेरी टूम बेच दी। इब कासण अम्बा डाला रख्या सै। बात सुन टूमां की, तेरे बाबू ने सारी पीतल की दे रखी थी, कुल 15 रुपया ही बिकी। अर कहना की सुन ले, जो मिले थे ना मन्ने दहेज में, वह सारे पड़ोसी अब अपने पिछाण पिछाण ले जाण लग रहे हैं। जी जी के थे, आई टूमां आली, कासणां आली। जै कती ना पीवे, तो ये रुपये बच जा, काम आ जा। ए, फालतू में ना बोले। जा, क्या मैं खाण ने लिया? लेक्चरां ते पेट भरेगी, बकवास कर रही। तन्नै खाण नै भी दूंगी, पहला आराम तै मेरी बात सुन। अरे तू भी अपणे मन की काढ़ ले, जो तन्नै कहणी है ना, वा सारी कह ले। तू भी के याद राखेगी, मिल्या था कोई। सारे गाम में थू थू हो रही है। पीणी हो अपणे घर में बैठ के पी लिया, क्यों गाम में बेइज्जती कराण लाग रहा है? तू मन्नै बावळा ला रही है, घरां बैठ के पीण दे है, तू बकवाद कर रही। नालियां में पड़ता हांडै सै, क्यों म्हारी बेइज्जती करा रहा सै? तन्नै पीणी है तो अपणे घर में बैठ के पी लिया कर। भरतू भाई, राम राम। आइए, आ भाई डॉक्टर। और? ठीक ठाक भाई। ठीक चाल रहा सै? बहुत बिल्कुल बढ़िया भाई। यो छोरा भाई? यो छोटा छोरा सै जीत। अच्छा। बीए कर गया। नौकरी ना मिली? अरे किसी नौकरी धरी सै, दुनिया मुंह पाड़ै सै। कोई 1 लाख मांगै सै, कोई 5 लाख। अच्छा। एक ताईं दिए भी थे पैसे। हाँ। नौकरी दूर रही, वे पैसे भी ना बावड़े। भाई भरतू, बहुत बुरा टाइम आ गया। नौकरी तो रही ए ना, पढ़े लिखे छोरे न्यूए गाळां म्ह के 40-40 के झुंड में पांवड़ां तै हांडैं सैं। जमीन भी तो इतनी कोन्या अक बाळक जमींदारी कर लें, एक 5-4 किल्ले में के गुजारा हो सै? ताऊ राम राम। राम राम भाई, राम। भगवान की दया तै। राम राम साहब। राम राम। ताऊ राम राम। साहब राम राम। राम राम। ताऊ राम राम। राम राम साहब। राम राम ताऊ। राम राम भाई। राम राम। राम राम। राम राम भाई। साहब राम राम। भाई, के चक्कर सै यो? ओहो, इनकै डॉक्टर साहब न्यू बहम सै कि यो छोरे देखणी आ रह्या सै। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे पौए, उरे नै आ। आ ताऊ। डाकिया तक में संघर्ष आ रहा है, के चक्कर सै? वो तोतला न्यू बोल्या अक आज कोई छोरे देखणी आ रहा सै। भगवान की दया तै। मैं भी कहूँ, मेरा हुक्का भरते हाण भी आनाकानी करया करते। आज मेरे देख की ढाळ सिंगर सिंगर कह रहे सैं। कोई ना, कोई ना भरतू, बाळकां नै शर्मिंदा ना करया कर। या उम्र इसी हो सै, जब फूफा का भी मामा दिख्या करै। फिर भी मैं सोचूंगा एक आधे के बारे में, ल्यावांगे भाई, एक आधे का करवावांगे। ओ भाई, बड़की बात है। देख ले भाई, क्या बुरा हाल हो रहा सै। गाम गैल न्यूए रांडे हांडते पाओगे। भाई भरतू, या कमी सै अल्ट्रासाउंड की। जब तै यो अल्ट्रासाउंड चाल्या सै ना, छोरियां की कमी होगी। न्यू क्यूकर भाई? भाई भरतू, यो अल्ट्रासाउंड इसा सै कि इस तै न्यू बेरा लाग जा सै के छोरा सै अक छोरी। जै छोरी हो तो काम करवा दे सैं, जै छोरा हो तो राख ले सैं। इब हरियाणे में 1000 छोर्यां पै 840 छोरी सैं, तो 160 तो रांडे हांडैं हांडैं। अच्छा, या असली समस्या तो या सै। तब भाई यो तो एक किस्म तै हत्या ही करें सैं, इस पै कोई रोक टोक कोन्या? भाई भरतू, कानून तो बहुत घणे बण रहे सैं, पर ये म्हारे जैसे प्राइवेट डॉक्टर हांडै सैं ना, लाग रहे देश नै लूटण। ठीक, कानून पै चाल्लै कौण सै? भाभी राम राम। राम राम। बैठ जा। राम राम तो ठीक सै, पर छोरियां का भी दुख सै। इब हमनै ए देख ल्यो, आच्छी धरती देख कै ब्याही थी, बटेऊ तो दारू पीवै है, 2 किल्ले तो बेच दिए, अर इब और भी बेचै है। ले दादा। ल्या भाई। या शिक्षा और जागरूकता की कमी सै। लोग बावळे हो रहे हैं दारू में, देश पागल हो गया। या दारू नाश करेगी। म्हारी छोरी कै दो छोरी तो हो ली, बटेऊ दारू पीवै सै। अर उन छोरियां का के रहा? न्यूए सोच कै न लोग अल्ट्रासाउंड करावैं हैं। जै या समस्या रही ना, तो इब आगा आगा अपराध भी बढ़ेंगे। छोरियां घर तै बाहर लिकड़ना मुश्किल हो जाएगा। देखी जागी जो किमे होगी वा। रोटी घलवा द्यूं, टैम हो रह्या सै। ना ना, रोटी तो मैं खा के आया था। मैं तो खाद का कट्टा लेण आया था। सोची घणे दिन हो लिए, भाई तै भी मिल चालां। ज्यां तै आया था मैं। अच्छा। भाई तेरा घर सै, आता जाता रह्या कर। अच्छा भाई, चालूं फिर। अच्छा भाई, रोटी तो खा ही लेता, बन रही थी। ना, फिर वार हो जाएगी। आता जाता रह्या कर भाई। अच्छा भाई। माँ राम राम। ए, आगी मंजू, एकली आई है, बटेऊ नै नी ल्याई गैल? एकली आई सूं माँ, वो तो दारू पिए जा, 24 घंटे नशे में टन्न रहे है। अरी घणी पीण लाग गया। घणी पीण लाग गया भाभी वो तो। हे, हमने के बेरा था, हमने तो आच्छी धरती देख के ब्याही थी। अरी छोरी आन तै ली आंती। ना भाभी, मैं तो दवाई लेण आई सूं। आए, के हो गया? माँ, होया तो किमे ना, सोचूं तीसरा महीना चेक करवा लूं। अरे, पेट में किमे गड़बड़ सै? गड़बड़ तो किमे कोन्या भाभी, पहला ही दो छोरी हैं, कदे तीसरी और हो जा ना, अल्ट्रासाउंड करवाण आई सूं। ना बेटी, इब केन तो भगवान सुणाएगा, इब केन तो छोरा होगा। ना माँ, के बेरा। ले माँ, मैं चाल आऊँ। माँ, मेरे ऐसे करम कित सै, मेरे ऐसे करम होते तो आदमी ना ठीक मिल जाता। हे, मेरी बेटी तो घणी दुखी सै। माँ, जब तो मैं अल्ट्रासाउंड करवाण आई, तीसरी भी छोरी बताई तो मेरी सफाई करवा दे। पहले चाय पी ले। अच्छा भाभी। फिर मैं ले चलूंगी तन्ने डॉक्टर। नमस्ते जी। नमस्ते जी। हाँ जी, बोलिए। डॉक्टर साहब, इसका अल्ट्रासाउंड कराना है। अच्छा, कौन सा महीना चल रहा है? चौथा महीना चल रहा है जी। ठीक है, 500 रुपये लगेंगे। ठीक है जी। तो चलिए अंदर। अच्छा जी। लड़की है। देख्या भाभी, मैं कहूँ थी ना, छोरी ए पाओगी। बता, के करां, या तो भगवान के हाथ में सै। भाभी, मैं तो सफाई करवाऊंगी जी, मेरी सफाई कर दो। डॉक्टर साहब, सफाई तो ठीक हो जाएगी ना, कदे किमे गड़बड़ हो जा? अरे नहीं, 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 घबराने की कोई बात नहीं, ये तो हमारा रोज का काम है। डॉक्टर साहब, ठीक सै, घरां सलाह ले ल्यां, फिर आ जावांगे। हाँ ठीक है, कोई बात नहीं, जब दिल करे आ जाना। ल्यो इब तै। अरे दुश्मनो, तमने मेरे सपने का नाश कर दिया। हाय रे, सपने में तो मैं ऐश्वर्या राय तै घुट घुट के बतलाऊं था, भगवान की दया तै। अरे ताला तल दिया तमने। अला मैं थिली देवी तै बतलान लाग ला था। अरे थारा किमे ना हो पौए, मेरी गैल चालो, ठीक सै। अरे तो गंडा पाड़्या अर खेत तै बाहर। सुनील, तू इसी बात मत करया कर। अरे पौए, तू इसकी बातां में मत आ जाइए। मैं के इसा बावला सूं जो इसकी बातां में आ जाऊंगा, भगवान की दया तै। आगी, कित गई थी? हाँ? कित गई थी? कित जाऊं थी? कड़ा ठिकाणा है मन्नै घर के सिवा? बता के क्यों ना गई? की ना बता के जाऊं? आप तो पिए हांडे जा सो 24 घंटे। दोनों छोरी कित सैं? एक तो अपणे ताऊ के जा रही है अर एक आड़ै होगी किते। दो छोरी तो हो ली, तीसरी पेट में है, सै तन्नै किम चिंता? अच्छा। मूत पी पी के हांडे जा सै, दारू सिवा तन्नै और किम काम कोन्या। मन्नै चिंता करण की के जरूरत सै? यो ओड़ कुणबा रह्या, आप चिंता करेगा। कोए किसे का ना है, सारा खर्चा अपणे घर तै ल्याऊं हूँ। कोए भाई भावज किसे का ना है। आया कुणबे आला, ठोकर लाग जाए जब आप डट जागा। एब इतनी कित पीऊँ हूँ मैं, एब तो बस दिन में एक आधी बोतल देख ल्यूँ हूँ बस। तन्नै शर्म नी आंती? एक आधी बोतल नै तो किमे ना समझता। कती छोड़ दे इसनै, हाथ जड़वा ले। ले तू कह ना, तो माँ की सूं, आज पाछे दारू का हाथ नहीं लावां। सूं खा ली हमने, नेम ठा लिया। तू तो रोज सूं खा है। ना छोड़ेगा तो मैं तन्नै छोड़ के चली जाऊंगी। अरे तू इसा जुल्म मत करिए, तू मन्नै छोड़ के मत जाइए, मैं तेरे बिना मर जाऊंगा। मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूं, पर तू छोड़ के मत जाइए मन्नै, हैं? जब मैं कहूँ छोड़ दे इसे। छोड़ दी, आज तै कती बंद। ये कदे फेर पीवे। मतलब नहीं, आज पाछा। ये कदे फेर पी ले। कह दी तेरे ना यार, कोई बात हुई। लट्ठा की दूंगी तेरा फेर। और के, फूलन देवी। चल, तेरे पर फेर यकीन करूँ हूँ मैं। डॉक्टर के गई थी, डॉक्टर धोरै पेट चेक करा के आई हूँ मैं। उसने छोरी बताई है, कहवै तो सफाई करवा ल्यूँ। सफाई? क्यां की सफाई? तेरा शराब नै दिमाग खराब कर राख्या सै, सफाई नै तो समझता ही नी। सफाई? ओहो, तै तू गर्भपात नै सफाई कह सै? हाँ। ना, यो तै बहुत भुंडा कर्म सै, या तै हत्या सै, हत्या। कोई मतलब नहीं। दो छोरी तो होली, तीसरी और हो जाएगी, इन्हें ब्याहवैगा कुण? जै मिल गया दहेज का लोभी, कोई मारेगा, कोई फूकेगा, कोई गूठा देगा, कोई फांसी देगा। जो मिल गया शराबी तेरे कैसा, सारी उम्र रोवांगी ज्यूकर मैं रोऊं। अरे तू किम्मे कह्या जा, पर या हत्या सै हत्या, अर यो गैर कानूनी काम भी सै। कानून के खाण नै देगा, दुखी तो हमनै होणा पड़ेगा। जै तू क्याहें दीन का होता तो सारी ए ना बात हो जा। तू बाबा तेरे मन में हो, तू मेरी, तने तो माननी नहीं, जो मन में हो वो करे, मानना तने किसे साले का सै नहीं। जा बाबा तू जग जा, जा। तड़कै सफाई करवा के आऊंगी मैं, चार दिन डटूंगी। कने संभाल लिए। संभाल लूंगा, जा। तू के मानने लगे आएगी। आगी बेटी? आगी माँ। के बोल्या बटेऊ? एक बै तो नाट गया था, हाँ तै भर ली। चोखा, उसके कानां में तो बात पड़गी, ना तो फेर हमने उलाहना दे। इब तो वो दारू छोड़न की भी कहवै है। चोखा, छोड़ दे तो। आगी री मंजू? आगी भाभी। के बोल्या वो? हाँ तै भर ली उसने। ठीक सै तै, ईब चालांगे डॉक्टर के। देखे बेटी, कदे किमे गड़बड़ हो जा। किमे ना हो माँ, वो डॉक्टर न्यू बोल्या म्हारा रोज का काम सै। अच्छा बेटी, तो जाओ। ठीक सै तै, चाल चालांगे डॉक्टर के। यो के हो रहा है? तू के कर रहा है? यो के हो रहा है? या पीनी शुरू कर दी। के? दारू। ओ मेरी किस्मत फूट गई। दारू है? हाँ। तू बकवास ना करे रे। दारू है इसमें। तो या किने पीनी सिखा दी तेरे ताई? या तन्ने पीनी सिखा दी मेरे ताई। छोड़ दे। जब तू नहीं पीवे, छोड़ दे। पीनी शुरू कर ले। तन्ने? हाँ। तू शुरू कर देगी? हाँ। अच्छा, मन्ने नहीं बेरा थी, या लोग बता देगी। उरे ने देखो तुम। उरे ने देखो। धर दे ना उरे ने। कर धर दिया, धर की चीज है। या मर्दां की हो सै, लुगाई की ना होती। मैं भी मार लिया फिर कदा कदा पैग। या बात बनेगी? हाँ। इसा है, तू क्यां खातर पीवे सै, न्यू बता दे। मैं कहूँ तेरे गम में। मेरे गम में? हाँ। आए रे, इसा सै, तू ही डॉक्टर देख मैं। छोड़ ना, दे। कोना धरनी या, या धरण ताई थोड़ी ठाई थी मन्ने। ना, ना, छोड़ दे। अब जो तू कहेगी ना, वो मैं करण ताई तैयार सूं। या क्यूकर छोड़ दिया ना, मेरी जिंदगी सै। अरे, लुट गया रे, लुट गया, मेरे घर वाली के क्या हो गया? इधर करते हैं, मैं तो शहर से। छोड़ दे, ना, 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 छोड़ दे। मैं तेरा हाथ जोड़ूं सूं, तेरी कानी कहूं सूं, मैं कदी दारू नहीं पीऊंगा। ईब लकीर खींचूं साथ, तू जो कहेगी वो करण मैं तैयार सूं। जो घर में मर्द के काम हो सै, वो सारे करया करूंगा। कदी भी दारू नहीं पीऊं, कदी भी कोई मतलब नहीं, पर भगवान, दारू नहीं पीऊं, मैं तो बर्बाद हो जाएगा, मैं तो बर्बाद। पहले तो सोच। तू मेरे घर में लक्ष्मी आई सै, मेरे कारण तू दारू पीण लगी, मेरा जीना धिक्कार सै। मन्ने तू, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, मन्ने माफ कर दे, मैं दारू कदे नहीं पीऊंगा, बस तू दारू छोड़ दे। या सारी करामात तेरी है। ठीक सै, आदमी ने गलती हो जाए, अगर मैं पी लिया करता, आदमी थे जो संगत थी म्हारी, उसमें बैठ के मैं पी लिया था, मन्ने नहीं बेरा थी, एक दिन मन्ने यो दिन देखना पड़ जाएगा। भगवान, मैं हाथ जोड़ूं सूं कोड़ियां ताई, तू दारू ने मत पीणिए, कदे भी, कदे मत पीणिए, कदे मत पीणिए। सारी रात ये नौबत भी आनी है। जानबूझ के ले आया था तू। ना, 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 तू मेरी इतने दिन हो लिए ना, ना, मन्ने कोई तरीका ना, धर्म पुण्य का काम, तेरा दिल में शांति मिली होगी, ऐसा काम करा होगा, मन्ने उस फल का तू अंजाम दे दे, ये दारू ना मत पियो। मैं तो नहीं इसी कमी होती तो मैं शुरू ए ना करूँ रे। ना, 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 ये मैं कहूँ सूं तेरे ताई तै, आज ताई मैंने कदे तेरे ताई किमे रोका टोकी नहीं करी, किमे करी। पर या चीज सै ना, या घर का सत्यानाश कर दे सै। आज मेरा बेरा पाटी सै, आज मन्ने बेरा पाटी। तन्ने बेरा पाट गया इबे? मन्ने बेरा पाट गई कती। तन्ने जात नै जाण पाटे तो तू करे कोन्या इसा काम। मन्ने बेरा नहीं थी, आज मेरे घर में या कहानी बन जाएगी। तू ये भी मन्ने माफी दे दे, मैं लड़की नहीं छूऊंगा। जो तू कहेगी वो करण नै तैयार सूं। तन्ने घर को सत्यानाश करके धर दियो। ना, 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 देख, इसा तो कहा करे, अगर रात का भूला बैठ के आ जा, तो उरा भूला ना कहा करते। तू एक आज मेरा कहना मान ले। मान जा, साची कह सै तू? कती, जो तू कहेगी वो करण नै तैयार सूं। तन्ने घणी ए लगा ली है। ना, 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 इब मन्ने सूं नहीं खाई थी तेरे आगे कती। तन्ने घणी ए मैं खाऊं, ना, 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 मैं तेरी सूं खाऊं सूं, देख, मर जाना मैं। साची कह है? ना, ना। साची कह है? कती साची, जो तू कहेगी वो करण नै तैयार सूं। तू झूठ मतना बोले। कती झूठ नहीं बोलता, झूठ बोलूं तो तन्ने सांझ की भी सूं खा ली 20 बार तन्ने। सांझ होण तै पहले ही भगवान मन्ने ठा ले, मैं कती झूठ नहीं बोलता। तन्ने कोई भगवान ना ठावे, तन्ने न्यू ए पीणी है। कती नहीं पीऊं मैं दारू, ना कती भी नहीं, कती भी नहीं, कती भी नहीं दारू पीऊंगा, ना पीण दूंगा, जो तू कहेगी ना वो करूंगा। देखे, तू साची कह ना छोड़ दूं, छोड़ दूं मैं इबे। हाँ, कती छोड़ दे ये चीज नै। साची कह ना, तो मैं भी तन्ने बहका री थी। न्यू किस तरह? यो चा को पाणी है, पी के देख तू। तेरे अक्कल लगाण खातर है, तू कर सुधर जाइयो, म्हारा घर बस जा। हे भगवान। म्हारे बालकां की रे रे माटी होण तै बच जा। तन्ने देखे आज सै ना, मेरी आंख खोल दी। हो सकै है या एक कहानी किसे घर में असलियत में बन जा। मैं तो घणा दिन तै तेरी आंख खोलणा चाहूं थी, पर तन्ने खोली कोन्या। ना, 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 ठीक सै भागवान, गलती हो जाए आदमियां तै, पर आज तन्ने मेरा सबक ला दिया। देखे, जिंदगी में मैं दारू नहीं पीऊंगा। सच्चे मर्द की जुबान है ना, हाँ। तो मेरी भी सुन ले, जिस दिन तू दारू पी ले, तो उस दिन शुरू मैं सचमुच कर दूंगी। ना भागवान, ये नौबत नहीं आण दूंगा, मैं दारू नै कदी नहीं बड़ूंगा, और दारू पीणियां के धोरे कदी नहीं लिकड़ूंगा। पर मन्ने तू चाहिए, मेरा घर आबाद चाहिए, मन्ने और कुछ नहीं, दुनियादारी का मन्ने कोई मतलब नहीं, मन्ने सिर्फ तू चाहिए, मेरा घर खुशहाल चाहिए। आइए, बैठिए। ठीक सै डॉक्टर साहब, आप इसका गर्भपात कर दो। ठीक है, आप पैसे जमा कराओ और आप अंदर चलो। डॉक्टर साहब। हो गया, ठीक है बिल्कुल, और थोड़ी देर में होश आ जाएगा, फिर आप उसे घर ले जाना। ठीक। आप ठीक हैं, कोई दर्द वगैरह तो नहीं? ना जी, ठीक हूँ। ठीक है, घबराने की कोई बात नहीं है। मैं एक हफ्ते की दवाई लिख देता हूँ। एक हफ्ते तक बिल्कुल कंप्लीट इनको बेड रेस्ट कराना है और कोई वजन नहीं उठाना है। ये बिल्कुल ठीक हो जाएंगी। अभी मैंने इनको इंजेक्शन वगैरह दिया हुआ है, थोड़ी देर बाद इनको आप घर ले जा सकती हैं। अरे भागवान, के करण लाग रही सै तू? के करण लाग रही सूं? मैं कहा थोड़ी प्याज सै इन्हां नै ला दूं। अरे मैं क्यां खातर सूं? तू के इन्हां ताईं सै? ना, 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 इसा है, जै नाजुक नाजुक हाथां में छाले होगे ना, तो मेरा तो जीणा ही बेकार सै। जब फिर या दुनिया मन्ने के कहेगी, मन्ने भी थोड़ा बहुत कर लेण दिया कर। ना, ना, इसी बात नहीं है, तू कुछ नहीं, तू आराम तै खाट पे बैठ के और तू आराम करया कर, सारे काम मैं करया करूंगा। दोनों रल मिल के कर लेंगे। ना, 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 तेरे ही पता लग गया भी बहुत सै। कितना प्यार करूं सूं तेरे तै मैं। जाणता मन्ने भी सै। तू ये काम कती छोड़ दे। काम तो मैं छोड़ दूं, पर न्यू सद है भी। मैं कती, मैं नहीं देख सकता तन्ने इस हालत में। दुनिया के कहेगी? दुनिया न्यू कहण लाग जाएगी कि रांड का गुलाम सै। कहण दे तू दुनिया नै, दुनिया का तो बहनण का काम हो रहा। तन्नै मेरा अक्कल ला दी ना, ला दी। मैं तो शराब में बावळा हो रहा था पी पी के। बस तन्नै शराब छोड़ दी, हमनै तो यो एहसान बतेरा। ना भागवान बने, बस तू चाहिए, मेरा घर खुशहाल चाहिए। अर मैं कोई दारू पीणिया होगा, उन्नै भी कहूंगा, भाई अपणे घर नै मत उजाड़ियो। माँ, अजीत कित सै? बेरा ना, के काम था? वा मंजू की दवाई खत्म हो रही सै, अर उन्नै कह दिए तड़कै लियावैगा दवाई। यो आ गया अजीत तो। अजीत, हाँ। या पर्ची ले अर मंजू की दवाई ले आइए। मंजू की दवाई? के हो रहा है मंजू का? सारी ना बूझ्या करै, दवाई ले आइए। अरे आइए, आइए। आइए, आइए अजीत भाई। तेरे बिना भी जी ना लागता। चलो भाई, एक बार मंजू की दवाई ल्याणी सै। चलो भाई, जरूर चलांगे, क्यों ना। ले भाई, वो सुनील भी आ गया। अरे आइए सुनील। आजा भाई, बैठ। के प्रोग्राम सै? अरे भाई, सारे शहर में चलांगे अर मौज मस्ती करांगे, भगवान की दया तै। भाई, मैं तो 2 नंबर में जरूर जाऊंगा, और मेरी बढ़िया सेटिंग सै। तेरे तै कई बै कह ली, इसी जगह मत जाया कर, साले कै एड्स हो जाएगी। भाई, मैं तो जाऊंगा, चाहे कुछ भी हो जाओ। भाई, देखी जाएगी, चाहे कुछ भी हो जाओ। बिना ही मरेगा के तू? भाई, मैं तै शहर में तै नई बहू ल्याऊंगा, जब मिलगी तै भगवान की दया तै। चलो भाई, सारे शहर में चलो तगाजे तै। चलो भाई, चलो भाई, चलो, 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 चलो। चलो भाई। जरूर चलना। हाँ भाई, जिन्नै जित जाणा चले जाओ, अर देवीलाल पार्क में आ जाइयो, उड़ै बाट देखूंगा थारी। भाई, मैं तो अपणी जगह जाऊंगा उड़ै। भाई, तेरा जी जी करै उड़ै जा। हाँ भाई, मैं आ लूंगा देवीलाल पार्क में। भाई, चलो। अच्छा भाई, ठीक सै, चल। अरे सुंडू। हाँ। देख, एक के बढ़िया छोरी खड़ी सै, भगवान की दया तै। अरे छोरी कोन्या, या पुतळा सै यो। न्यू तो मन्नै बेरा सै, भगवान की दया तै। फिर तू छोरी क्यों बतावै उसनै? मेरे मन में एक बात आवै सै। के? इन्नै हम घर नै ले चालां, म्हारा ब्याह तो होता कोन्या, इन्नै में काम चला लेंगे, भगवान की दया तै। या मिठाइयां की दुकान कोन्या, बक्कल उतर जाएगा। चल अजीत, बाट देखण लाग रहा। अरे एक बार बात बूझ लो, काम ठिकाणे पड़ी रहेंगी, भगवान की दया तै। अरे इसका के भाव सै? ये बेचने की चीज नहीं है, ये पुतला है। भाई छकलियां नै रात नै रोटी पो पो के। अरे पौए, अरे पौए, डट जा। एक दवा दो भाई रे। अरे पौए, डट। ना भाई, कती ना। अरे पौए, मान जा भाई। एक दवा दो भाई। अरे इन बात, एक दवा दो भाई रे। एक दवा दो भाई रे। अरे ताऊ भरतू तो रजवा था, तेरी यहाँ भर के गया। अरे मान जा भाई। मतलब मैं कहूँ रहा तब। अरे मान जा पौए, कम तो करो, चल। अरे मान जा भाई, मान जा। भगवान की दया। अरे मान भी जा। रात नै कती नींद लिया। अरे मान जा। अरे भाभी, या ले दवाई मंजू की। अरे वो तो भीतर आ जा। के कह सै तू? ए भाई, भीतर तो आओगी। ले या दवाई ले। क्यां तै बुलाओ था मन्नै? किस बीमारी की दवाई मंगाई थी तमनै? लुगाइयां की 100 बीमारी हो सै, के करेगा तू बूझ के? तम के सोचो सो, तम ना बताओगे, मन्नै बेरा ना लागेगा? अर गर्भपात क्यों करवाया तमनै? के करां ना करवावां तै, दो छोरी पहल्यां थी अर एक पेट में, वो तो दारू पिए पड़्या रहे, कौन संभाले इननै? इसका मतलब यो तो नी कन्या नै पेट में ही मरवा दें। तन्नै बेरा सै लिंग अनुपात कितना रह रह्या सै? थारे के ढाळ लोग न्यू करवाण लाग जाएं गर्भपात, तो समाज का के होगा? समाज का हमनै ठेका ठा राख्या सै, समाज तै डर के तै यो काम कराया सै, अर ना करवावां तै कोए दहेज का लोभी नै ऊँ मारे। अर तेरा समाज नै के कर दिया? बीए पास करे हांडण लाग रह्या, ना कोए नौकरी मिलती, समाज की बात करे सै। ये जो मेरे कैसे पढ़े लिखे रांडे हांडै सैं, ये भ्रूण हत्या के कारण तो हांडै सैं। जै न्यू गर्भपात होता रह्या, तो आगे आगे या समस्या और गंभीर हो जाएगी और बस तै बाहर हो जाएगी। इब कौन सी बीमारी गंभीर कोन्या? सब तै मोटी बीमारी तो या बेरोजगारी सै। जै सब धोरै रोजगार हो ना, तो कोई भी गर्भपात ना करावै। गर्भपात करवाणा कोई समस्या का हल कोन्या। हल तो आज के टाइम में क्यां का भी कोन्या। या सारी समस्या अज्ञानता के कारण सै। जै लोग समझण लाग जां तो या सारी समस्या का ना हल हो जा। कोए बावला ना रह रहा, सबनै सब क्याहें का बेरा सै, या बेरोजगारी कर री सै दुखी। लोग समझदारी तै काम लें तै महंगाई तै भी सुलट सकै सैं। समझदार तो तेरा जीजा भी कम ना सै, पर दारू पी के मर्द बन ज्या सै जब लुगाई दिखे सै, अर क्याहें का ख्याल ना रहता उसनै। तै भाभी, उसनै समझा। मन्नै तो तोते की ढाल समझा लिया, अर इब तू समझा के देख ले। खैर, मैं उसनै तो समझाऊंगा, पर इब तू भी समझ ले, गर्भपात करवाणा गैर कानूनी हो सै, अर इसका शरीर पै भी गलत प्रभाव पड़ै सै। अल्ट्रासाउंड भी जब हो सै, जब बाळक 3-4 महीने का हो ले, अर 3-4 महीने के बाळक का गर्भपात कराण तै माँ की जान नै भी खतरा हो सै। डॉक्टर बावळे कोन्या, म्हारे तै फालतू तो उननै भी बेरा सै, अर सरकार नै भी लाइसेंस दे राख्या सै गर्भपात करण का। सरकार नै ये लाइसेंस भ्रूण हत्या ताईं ना दे राखे। जब इन डॉक्टरां नै सब क्याहें का बेरा सै, फेर ये क्यूँ गर्भपात करैं सैं? बिजनेस बना राख्या इननै तै, भोली भाली जनता नै बेवकूफ बणावैं सैं। या समस्या इन डॉक्टरां नै पैदा कर राखी सै, ना हमनै के बेरा था अक अल्ट्रासाउंड के हो सै। अर छोरी तै इस जमाने में अभिशाप सै, सारे दुख छोरी तै पैदा हो सैं। अरे क्यों लड़न लाग रहे सो? अरे लड़ता कोन्या, भाभी नै समझाण लाग रह्या था। भाभी नै के समझावै सै? भाभी के बावली सै? इब हमनै कित जाणा सै। तम कित जाओगे? इब तो आए थे। बस कित हांड आवांगे। चाल सैड़ दे इसी नै। अरे कित जागा? अरे तू चाल तै सही, मैं अपणे एक खास माणस तै मिला के ल्याऊंगा। मन्नै बेरा सै, तेरा जिसा खास माणस पावैगा। अरे चाल तै तू मेरे गेल्यां, उड़ै कोन्या जाते। देख भाई, गलत जगह मैं नी जांगा। अरे गलत कोन्या, तू चाल तै सही। अरे तोतले, क्यां की फिक्र में बैठ्या भाई, भगवान की दया तै? अले मैं न्यू तोतूं थूं, कदे मेरा भी ब्याह हो जा। अरे ब्याह तेरा, मुंह में दांत नी, पेट में आंत नी, तेरा ब्याह? तू भी ब्याह के सपने देखे है, भगवान की दया तै। अरे के करो सो? अरे कुछ ना भाई, इस तोतले नै है ना, ब्याह की चिंता हो रही सै। बेचारे का पलकै ढीकर सा हो लिया, भगवान की दया तै। जब मेरे किसे काचे छोरे का ब्याह ना होता, तो तम कित आस राखो सो भाई? अरे पौवे भाई, के रच रहे सो तम आड़ै? अरे कुछ ना रच रहे भाई। अरे वो अजीत और सुनील आवैं भाई, वो एक के मैं बतावांगे। अरे कित जाओ हो भाई, भगवान की दया तै? हम कित काम जावां, तम आड़े रहो। हाँ भाई, हम भी चल रहे हैं। अरे म्हारे भी गोते लगवा दो, भगवान की दया तै। बालकां का काम कोन्या, उड़ै डूब जाओगे। मंजू, ठीक सै ना तू? ठीक सूं भाभी, इब तै। इब तै मैं कती ए ठीक सूं भाभी, चलिए जाऊं। ना, एक दो दिन और आराम कर ले, फेर उड़ै जाकै तन्नै सारा ही काम करणा पड़ेगा। अच्छा बेटी, और आराम कर ले, उड़ै जाकै तो तू काम में ही लाग जाएगी। माँ, आराम कित सै मेरी किस्मत में, काम तो करणा ही सै। ईब अपणा ख्याल राखिए अर उसनै भिड़ण मत ना दिए। भाभी, दूर क्यूकर रहूं, वो दारू पी कै रोळा करै सै, बालकां नै पीटै सै, बता तू मैं के करूं? हाय, मेरी बेटी के कर्मां में के यो ही धरया था। देख मंजू, आजकल तो सौ तरीके चाल रहे सैं, जे तू नी चाहोगी ना, तो गर्भ नी ठहरेगा। अच्छा तो बेटी, दवाई ले जाइए। कित गया अजीत? छोड़ आवा है मंजू नै। अजीत तो सुनील गैल गया सै, अर माँ उसनै भी बेरा लाग गया, मेरे ऊपर छो मारया था। फेर तो मैं ना जाऊं उस गेल्या, मैं तो एकली ए चली जाऊंगी। अच्छा तो बेटी, अपणा ध्यान राखिए। अच्छा। चाल, मैं बस में बैठा आऊं। चाल तो भाभी। ताऊ, ताऊ, वह अजीत, सुनील, सुंडू, बुंडू और तोतला पकड़ लिए सारे भगवान की दया तै पुलिस नै। अरे छोरी चोदो, क्यों पकड़ लिए? के उल्टा सीधा काम करया था तुमने? कौन पकड़ लिया? ताई, वह सुंडू, बुंडू, तोतला और अजीत सारे पकड़ लिए पुलिस नै भगवान की दया तै। या एक कसर बाकी रह रही थी, या भी बेटी चोदां नै पूरी कर दी। खामखा पुलिस क्यों पकड़े थी? साची साच बता, के करया था? ताऊ, साची बताऊं, हमने तो कुछ नहीं करा, हम तो सारे सड़क पर जावां थे भगवान की दया तै। जा तू जाके देख तो ले। हाँ ले, जा सूं। कदे बालकां की रेल बणा देवै। थानेदार साहब, राम राम। राम साहब। राम राम ताऊ, आजा बैठ। ताऊ, मन्ने पिछाण लिया आपने? मैं नहीं पिछाण्या। ना, मन्ने नहीं पिछाण्या बेटे। मैं अर कुलदीप गैल्यां ए पढ़्या करते। अच्छा। कई बै थारे घरां भी जा रह्या हूँ। बुढ़ापे में बेटा कोन्या याद रहता। के बात होगी ताऊ? अरे वो कुलदीप तो छोटा है जीत, अर उसके दो तीन बालक और सैं। अच्छा। वे पकड़ रखे सैं तुमने। आपका लड़का भी है इनमें? हाँ, ये चार पांच बालक अपने ही सैं, पर ये पकड़ क्यों रखे सैं? ताऊ के बताऊं, आजकल ये अपने बालक घणे गलत काम करण लाग गए। मन्ने तो बताती हाणा भी शर्म आवे है। ये बजारू औरतां के चक्कर में पड़ रहे थे, सारे गलत काम करे सैं। पर ये बालक तो इसे ना थे। ताऊ, इब तो मैं इन्ने छोड़ दूंगा, पर आगे तै इन्ने समझा दिए, फेर इसा गलत काम ना करें। मैं के समझाऊं बेटा इन्ने, तू ए समझा। अर समझावे के, आच्छा बक्कल तार दे साळ्यां का। इनने तो इज्जत का सत्यानाश कर दिया। अच्छा ताऊ, आप जाओ, मैं समझा दूंगा। अच्छा बेटा, अर समझावे के, इनका बक्कल आच्छा तार दिए, ये फेर आड़ ना करें कदे इसी। अच्छा ताऊ, समझा देंगे। आए बेरा ना छोड़े सैं के ना छोड़े हैं। माँ, क्यों चिंता करे सै? पिताजी गए सैं ना, छुटवाए के ल्यावेंगे। छोड़ दिए वे? हाँ, छोड़ तो दिए। फिर अपनी गैल क्यों ना ल्याए? आ जाएंगे सुसरे आप, वो तो थानेदार जान पहचान का लिकड़या, कुलदीप के साथ का छोरा था, ज्यां तै छोड़ दिए। फिर वो पकड़े क्यों थे? इब तन्ने के बताऊं, उन्ने तो नाक कटवा दी म्हारी। फिर किमे बतावैगा? बजारू औरतां के चक्करां में पड़ रहे थे, पुलिस ने छापा मार दिया, ठा गए सैं। आए, इसे भी काम करण लागे वे इब। और सुणे बहू, जीत ने समझा दिए, जै इब पाछे इसी शिकायत आगी ना, तो सुसरे ने काट दूंगा। मैं तो न्यू सोचूंगा मेरा एक था। पिताजी, सही बात का तो बेरा जब लागेगा, जब जीत आ लेगा। अर पुलिस का के सै, पुलिस तो न्यू पकड़ लिया करे। आए बहू। हाँ माँ। छोरा इब ताई ना आया। क्यों चिंता करे सै माँ? बालक थोड़ी ना सै वो, आ जाएगा। मन्ने न्यू तो चिंता कोन्या, जवान बालक सै, कदे उल्टा सीधा ना सोच ले। माँ, म्हारा जीत इसा कोन्या, उसने आण ते दे, मैं बताऊंगी। आए, चिंता तो होए जा। देख वो आ गया, जा उसने संभालिए। जा हूँ माँ। भाभी। तू बोलण जोगा भी सै? भाभी, मन्ने कोई गलत काम ना करया। हाँ, तन्ने गलत काम ना करया। भाभी, मेरी बात तो सुन ले। सुन रखी सै तेरी बात। भाभी, मन्ने कोई गलत काम ना करया, तू मन्ने समझण की कोशिश क्यों ना करती? समझ री सूं, या ए कसर बाकी थी, या ए तन्ने आज पूरी कर दी। भाभी, मन्ने कोई गलत काम ना करया, तू मन्ने समझण की कोशिश क्यों ना करती? फिर पुलिस क्यों पकड़ के लेगी? हम तो बाजार में जा रहे थे अर उड़ै 10-12 छोरे खड़े थे। पुलिस आगी अर और भी पकड़ राखे थे, उड़ै हम भी पकड़ लिए। थाने में जाके बेरा लाग गया, हम क्यों पकड़ राखे सैं। तू ठीक कह सै? हाँ भाभी, मैं तन्ने इसा दिखूं सूं? मैं सारे गाम आळां ने शिक्षा देता हांडूं, मैं इसा काम कर सकूं? ना, न्यू तो मन्ने भी यकीन ना था अक तू इसा काम करेगा, पर मेरे ताई तो पिताजी ने आके बताई ना। भाभी, माँ अर पिताजी ने क्यूकर मुंह दिखाऊंगा? वे मेरे बारे में क्या सोचते होंगे? मुंह क्यों ना दिखाओगा? अर मैं समझाऊंगी पिताजी ने। अर तू उठ के ने अर मुंह हाथ धो कर रोटी खा ले। आए बहू, के कह सै वो? माँ, हम तो खामखा गलत समझ रहे थे। म्हारा जीत इसा कोन्या। फिर पुलिस क्यों पकड़ के लेगी उन्ने? ए माँ, पुलिस का के सै, पुलिस तै न्यू पकड़ लिया करे। छापा मारया होगा, म्हारे अजीत रोड पर का जा थे, पकड़ लिए वे भी। इसमें उनका के कसूर? चोखा, मन्ने बेरा तो था, मेरा बेटा इसा कोन्या। माँ, वो तो रोण तै बंद ना होता। आए मैं जा, जवान बालक सै, कदे उल्टी सीधी ना सोच ले। चाल माँ, दोनों चालांगे। चाल। चाल। अजीत, बेटे, तू अपने आप ने क्यों दोषी मान रहा है? तू रोटी खा ले, तेरे पिताजी ने मैं आप समझा दूंगी। रोटी दे बहू इस ताई। इब छोटे छोटे बालकां की ढाळ रोए जागा। इब ते रोटी खा ले। भाभी, मन्ने भूख कोन्या। भूख हो जब खा लिए, अर माँ पिताजी ने समझा देगी। इब तो मन हल्का हो गया होगा। जीत की माँ, पाणी लाइए एक गिलास। राम राम। आजा बेटे, राम राम, बैठ जा। के बात सै, आज तड़के तड़के क्यूकर बेटे? के तड़के ना, तमने मेरे घर का नाश कर दिया। के कैसे बेटा, इसा हमने के कर दिया? किमे बात तो बता, के हो गया? वाह, मंजू मरण हो रही सै, उन्हें अस्पताल में दाखिल करवा के आया हूँ। के हो गया मंजू के? मन्ने के पूछे सी, के हो गया मंजू के? गर्भपात तो तमने करवाया था। गर्भपात? डट जा, तन्ने पाछे बताऊंगी। अरे अजीत, ए बहू, उरे ना आओ तावले से। के बात सै माँ? के कहे है माँ? वा मंजू अस्पताल में दाखिल हो रही सै, मरण हो रही है, उन्हें जाके संभाल ले। अस्पताल में? हाँ। मंजू नाम की पेशेंट कौन से वार्ड में है जी? वो तो इमरजेंसी में है। मंजू, मंजू, घबराओ मन्या, हम आ गए हैं इब। के हो गया डॉक्टर साहब मेरी बहन का? इसने शायद कहीं गर्भपात करवाया है भाई। जो भी गर्भ जिसने डॉक्टर ने करा, बड़ी लापरवाही से करा है, इसको बहुत ब्लीडिंग हो रही है, हो सकता है इसको ऑपरेशन करना पड़े। भाभी, मैं तो मरूंगी। कुछ ना हो, घबराओ मत, हम सां ना। काल की मरण लाग रही सूं मैं। कोई बात ना। भाभी, कित कराया था गर्भपात, मन्ने बता तू। वो उड़ै बाजार में बोर्ड लाग रहा सै, उड़ै कराया था, मन्ने बेरा सै। अच्छा, मैं जाऊं सूं। अरे, के ज्ञान है मंजू के? माँ, इब्बे तो कुछ ना कह सकते। तो तू कित जा है इब? मैं उस प्राइवेट डॉक्टर के जाऊं सूं। हाय माँ, मर गई मैं। डॉक्टर साहब, मर गई मैं। बहुत दर्द हो है। हाय, मर गई मैं। डॉक्टर साहब, मर गई मैं। हाय माँ, मर गई मैं। बहुत दर्द हो है। डॉक्टर साहब। हाँ, बोलिए। 3-4 दिन पहले आपने जिस लड़की का अबॉर्शन किया था ना, वो हॉस्पिटल में मरण हो रही हो, जाके उसने संभाल लो। अबॉर्शन? ये क्या कह रहे हैं आप? यहाँ ऐसा कोई काम नहीं होता। आप देख नहीं रहे हमने यहाँ क्या लिखा हुआ है? ये कानूनन जुर्म है। इसको छोड़ो आप, अगर उसको कुछ हो गया ना, मैं आपको देख लूंगा अच्छी तरह से, बता दी है। किस अबॉर्शन की बात कर रहे हैं आप? यहाँ ऐसा कुछ नहीं होता है। आ गया बेटा। हाँ माँ, तम सारे आड़े के करण लाग रहे सो? मंजू का ऑपरेशन होण लाग रहा सै। साले उस डॉक्टर का तो मैं बक्कल तार दूंगा, भगवान की दया तै। उस डॉक्टर ने तो बाद में देख लेंगे, पहला ऑपरेशन तो होण दो। घबराने की कोई बात नहीं है, ऑपरेशन ठीक ठाक हो गया। लेकिन ये दोबारा हमारे पास, ठीक है? हे भगवान, लाख लाख शुक्र है हमारी मुझे। हे भगवान, लाख लाख शुक्र है तेरा, म्हारी मंजू बच गई। बता, मेरी बेटी का तो छोरे की इच्छा मन की मन में रहगी। माँ, जो भगवान की इच्छा सै, इब तो वाए होगी। बता, म्हारा मुंह काला हो जाए, कह दें पीहरिया ने यो काम करवा दिया। इब तो चाहे कोई किमे कहो, मंजू तो बच गई, ना तो उन बालकां की बिरान माटी हो जाए, वो कित्ते जोगे नहीं रहे। चलो, चलो, ये बाहर चलो, मरीज को आराम करने दो। अरे, के हाल है मंजू का? ठीक ठाक सै भाई तो। चलो, उड़ै जाके बैठांगे परे। चलो। चलो भाई, चलो, उड़ै बैठां, चलो परे। अरे यार, आज तो यही टूट गई कती। उस डॉक्टर का नाम बता भाई, जिसने गर्भपात करया था। मैं उस धोरै गया था, वो नाट ग्या, मन्नै ना करया। अरे तू उसका नाम तो बता दे, कौन सा वो? बाद में बताऊंगा, पहले मंजू ने तो ठीक हो लेण दो। कद बताओगा? घरां जा लेंगे जब बताओगा। इब बता। तम 2 मिनट शांति तै कर ल्यो, पाछै बताऊंगा सारी बात। अरे अजीत, एक बार उस डॉक्टर का नाम तो बता दे, हम उसने आप देख लेंगे। तूने तो ठीक हो लेण दो। अरे मंजू तो ठीक हो जाएगी, तू उसका नाम बता एक बार। तगाजे तै नाम बता दे मन्नै। अरे उसने साले ने तो इसा कर दे, एक बार नाम तो बता। अरे ओ भाई, अरे तम क्यों अग्गण हो रहे हो सारे? अरे भाई, जो किमे होणा था ना, वो हो गया। अरे मैं तो हाथ जोड़ूं भगवान तै, अरे मेरी मंजू बच गई, अरे ना तो मेरे बाळक माटी में रल जाएं भाई। रिश्तेदार, डट जा, मंजू म्हारी भाण सै, हमने जो करणा सै वो कर लेण दे। अरे अजीत, उस डॉक्टर का नाम तो बता दे एक बै। अरे सुनील, तेरे तो करड़ा ताप चढ़ रहा है, चल पहले तन्नै दवाई दिवा दूं। अरे दवाई नै छोड़, पहले तू उस डॉक्टर का नाम बता दे। चल खड़े हो, पहले तन्नै दवाई दिवा दूं। डॉक्टर साहब, देखियो, इसकै बुखार सै। एक काम करो, 4 नंबर कमरे में चले जाओ, वहाँ खून टेस्ट कराओ और खून टेस्ट की रिपोर्ट आने के बाद ही पता चलेगा तुम्हें कैसा बुखार है। डॉक्टर साहब, खून टेस्ट की रिपोर्ट कब तक मिल जाएगी? 1 घंटे बाद मिल जाएगी। मैंने पर्ची पे लिख दिया है, एचआईवी टेस्ट भी जरूर करा लेना। ठीक है डॉक्टर साहब। माँ, मंजू नै होश आ गया। माँ। ठीक सै बेटी? ठीक सूं। रोवै मत ना, बस सब ठीक हो जाएगा। आ जा बेटा, मंजू ठीक सै? ठीक सै मंजू ते, ऑपरेशन तो हो गया ठीक, पर इब वा माँ नहीं बन सकती कदे भी। अच्छा, मन्नै मेरे ताईं तो इन्नै बताई कोन्या, ना मैं के यो काम होण दूं है। इसी भारी गलती करी सै, कोई अनपढ़ भी ना करे। यो गर्भपात भी भाई पढ़े लिखे चलाया करते बेटा, ना लोगां ने के जाण थी गर्भपात की। ये तो पैसे बनाण के चक्कर में दुकानदारी बना रहे हैं डॉक्टर। डॉक्टर घरां आवैं सैं कहणे, ये म्हारे लोग जाके सींग मारैं सैं उनके। हाँ, घरां तो ना आते। फिर वो घरां काढ लेके आ जाओ, पकड़ के ना ले जाते। हाँ, तड़कै भूखा होगा, ले रोटी ले आऊं। ना, रहण दो, बस मैं ना खाऊं रोटी राटी। कोई ना, बस जी, बस। अच्छा। मेरा तो घर का नाश हो गया, मेरे का खा ली रोटी मैंने। इसे करया करो, ठीक कर दिया समाज। डॉक्टर साहब, या रिपोर्ट मिल गई। ओहो, मेरा जो शक था वो सही था। डॉक्टर साहब, के बात सै? अच्छा, ये बताओ, इस लड़के का नेचर कैसा है? नेचर का तो ठीक सै डॉक्टर साहब। मेरा मतलब ये है, इस लड़के ने कहीं गलत जगह संबंध तो नहीं बना रखे हैं? डॉक्टर साहब, या कमजोरी तो सै इसमें, रोज गलत औरतां के चक्करां में रह सै। ये एचआईवी पॉजिटिव है, इसका संबंध किसी एचआईवी पॉजिटिव लड़की से हुआ है। आपका मतलब? हाँ, ये जानलेवा बीमारी है और इसका कोई इलाज नहीं है। अब इसका 24 घंटे ख्याल रखना होगा ताकि ये किसी ऐसे संबंध फिर ना बनाए। अगर ये किसी से संबंध बनाएगा तो वो भी एचआईवी पॉजिटिव हो जाएगा। ये बीमारी इसी तरह फैलती है। एचआईवी पॉजिटिव तक तो इसका इलाज संभव है, लेकिन एड्स होने पर इसका कोई इलाज नहीं है। डॉक्टर साहब, ये तो ठीक हो जाएगा ना? हाँ, हाँ, ठीक क्यों नहीं होगा, लेकिन इलाज के साथ साथ इसका ख्याल रखना बहुत जरूरी है। ये दवाइयाँ इसको टाइम पर देते रहना। अगर दवाई नहीं खाएगा तो बात हद से बाहर हो जाएगी। ठीक सै डॉक्टर साहब। के बताया डॉक्टर ने भाई? सुनील, तन्नै मैं रोज समझाया करता के गलत काम मत कर, पर तू मेरी एक नहीं मान्या। के हो गया भाई साहब? ये दवाई तन्नै रोज खाणी पड़ेंगी, अगर दवाई नहीं खागा तो बीमारी बढ़ जाएगी। यार, दवाई रोज कौन खागा? रोज दवाई खाई जा सै के? जै तन्नै जीणा सै तो खाणी ए पड़ेंगी। एक बात और सुण ले, अगर आग्गै पाच्छै तै तू कित्तै या ना तै तेरी मेरी दोस्ती खत्म। यार, तू तो सीरियस हो गया। मैं आज के बाद कोई गलत काम नहीं करूँगा। मेरे सिर पै हाथ धर के कसम खा। अच्छा भाई, तेरी कसम, जुकर तू कहेगा ना, मैं न्यू करूँगा। तो ठीक सै, ये दवाई मेडिकल स्टोर तै ले जा अर सूधा घरां चल्या जा। भाभी, ठीक सै मंजू? हाँ, इब तो ठीक सै। फिर तू माँ गैला जा, आड़ै मैं रुक ज्यांगा। तू आड़ै के करेगा? आड़ै तो मैं रह जांगी अर तू माँ नै लेके जा घरां। डॉक्टर नै न्यू कही सै, अगर घरां जाणा चाहो तो जाओ। आए, मैं भी आड़ै रह जाती। ना माँ, तू के करेगी आड़ै, ठीक सूं मैं, तू घरां जा। अच्छा तो बेटी, अपणा ध्यान राखिए। माँ, मैं सूं आड़ै, मैं संभाल लूंगी, तू अजीत नै लेके घरां जा। चल माँ, चालां। अच्छा तो बेटी। आगे भाई। हाँ पिताजी, आगे। के काम सै मंजू पै? ठीक सै तो। तुमने मेरे आगे ना जिक्र करया किमे? के तेरे आगे के बताऊं जी? के न्यू बेरा था न्यू हो जाएगा। इसे काम करण तै पहला किमे सलाह ले लिया करै थोड़ी घणी। मंजू भी तो ना मानी, रट ला रही थी, मेरी सफाई करा दे, सफाई करा दे। ये देख लिया, आया मजा। चलो, भगवान नै टेक राख दी, मंजू बच गई, ना तो कित्ते भी मुंह दिखाण जोगे ना थे। के आग टेक रहेगी, बटेऊ भी ओड मुंह बणा रहा था, न्यू कहता इब आग्गै बाळक ना हो। रही दो छोरी, और कितने के बाळक चाहिए उसनै? छोरयां खातर रोवै था। रोण दे, रोवै है तो के करां इब? करमां में छोरा होए तो होए, ना जाए। कित गया बटेऊ, रोटी खा ले। इब तो घरां गया सै, तड़के फेर आवैगा। अर तू रोटी खा ले, तू छोरे दे दे। रोटी की भूख तो जब लागेगी, जब छोरी घरां आ लेगी। जब तू ना खाती तो छोरे नै दे दे कम से कम, तड़के आ भाज्या भाज्या हांडै सै। अच्छा। अरे भाई, अस्पताल में तम न्यू बूझो थे ना, वो कौन सा डॉक्टर सै? पहला न्यू बताओ, डॉक्टर करोगे के? करणा के सै? समारांगे उसनै, मारांगे उसकै, तोड़ फोड़ मचा देंगे उड़ै। भाई, इसा काम करांगे, उसका राह भी बन जा अर गैर कानूनी भी ना हो। इसा काम करांगे उसके हॉस्पिटल में कि वो सुसरा बंद हो जा अर चाहे अपणे ऊपर केस हो जा। केस बणै 100 पै, चाहे हम थाणे बंद हो जावां, हम आड़ै ठाले ना पड़े रहां। इसी रोटी आड़ै मिलेंगी अर इसी उड़ै मिलेंगी। उसनै म्हारी भाण की जिंदगी का नाश कर दिया। ना भाई, कानून नै हाथ में नहीं लिया करते, समझ गया? चलो, एक उस डॉक्टर नै देख ल्यां। हाँ। चलो, चलो भाई, चलो भाई, चलो भाई, चलो, चलो। आ जा। अजीत कित गया? वे सारे इकट्ठे हो रहे थे अर मेरे ख्याल में वे उस डॉक्टर नै मारण पीटण गए। कौन से डॉक्टर नै? उस्से नै जिसनै मंजू का गर्भपात करया था। अच्छा। क्यों, थोड़ी वार पहला वे आड़ै जिकरा कर रहे थे। तन्नै रोक्या क्यों ना? उसनै तो मेरी गैल अस्पताल में जाणा था। उड़ै वा बहू एकली है, उड़ै किमे रोळा रबदा कर दिया तो पुलिस केस हो जाएगा। हो जाण दे पुलिस केस, मैं आप देख ल्यूंगा। वो डॉक्टर कै टक्कर लाग जाएगी किमे सुसरे कै। ये लाग रहे दुनिया नै बहकावण। अस्पताल में तो जाणा था। तू चली जा अस्पताल में अर उननै जो करणा सै ना, वो करण दे। अच्छा, मैं तो जाऊँ अस्पताल में, उड़ै वा बहू एकली है, तो इन बाळकां का ख्याल राखिए। तू जा, बाळकां नै मैं आप संभाल ल्यूंगा। अच्छा तो। जनाब, हमने छह सात लड़के गिरफ्तार किए। केस क्या है? सर, ये सारे लड़के गर्भपात केंद्र पर तोड़फोड़ कर रहे थे। चलो दिखाओ मन्नै, मैं देखता हूँ। अजीत, तमने फेर गलत काम करया? ना भाई साहब, हमने कोई गलत काम नहीं करया, बल्कि जो गलत काम करै था ना, उसनै सबक सिखाया है। तोड़ फोड़ करना कोई सबक सिखाना है? ये तो गैर कानूनी है। भाई साहब, वो गैर कानूनी ढंग तै गर्भपात करे सै अर लोगां नै मिसगाइड करे सै, लोगां नै बेवकूफ बना के पैसे लूटण लाग रहा सै। उसके खिलाफ तुम्हारे पास सबूत है कोई? उसने पहले मेरी बहन को मिसगाइड करया, फिर उसका अल्ट्रासाउंड करया, फिर लड़की बताकर उसका गलत तरीके तै गर्भपात करया। इब वा सरकारी अस्पताल में एडमिट सै अर मर कै बची सै, अर वा दोबारा माँ भी नहीं बन सकती। तुम उसके खिलाफ रिपोर्ट लिखवाते, मैं कानूनी कार्रवाई करता। किस किस के खिलाफ कानूनी कार्रवाई करेगा बेटे? हरियाणा के हर शहर में गर्भ जांच करने की मशीन लिए बैठे सैं। हरियाणा सरकार नै गर्भपात अर भ्रूण जांच पर रोक ला रखी है, अर फिर भी ये पढ़े लिखे हत्यारे गर्भपात करण लाग रहे सैं। ताऊ, मैं भी भ्रूण हत्या के खिलाफ सूं। जब ताईं म्हारे धोरै कोई शिकायत लेके नहीं आओगा, कार्रवाई के करांगे हम? आज भ्रूण हत्या के कारण लिंग अनुपात इतना गिर गया, गाम गाम में छोरे कुंवारे हांडै सैं। नौकरी तो मिलती ए कोन्या, ब्याहे भी ना जाते। भाई साहब, हम भ्रूण हत्या के खिलाफ पूरे हरियाणा में अभियान चलाना चाहते हैं। मैं भी चाहता हूँ पूरे हरियाणा में भ्रूण हत्या के खिलाफ जोरदार अभियान चलाया जाए। फिर हमने छोड़ क्यों ना देते? छोड़ दो साहब हमने भी फिर, भगवान की दया तै। ये ले बेटे इनके जमानत के कागजात, अर इन्हें छोड़ दे। ये छोरे जो भी अभियान चलाना चाहो ना, मैं तो न्यू कहूँ पुलिस ने भी इनका साथ देना चाहिए। पुलिस साथ देगी जब इन्हें सफलता तावली मिलेगी। ताऊ जी, मैं इनका पूरा साथ दूंगा, पर इनका अभियान कानून के दायरे में होना चाहिए। अर धके डॉक्टर के खिलाफ जो इनने कार्रवाई करी ना, वा गुस्से में करी थी। अर इब ये अपना अभियान शांतिपूर्वक चलावेंगे, अर तू भी इनका सहयोग करिए। ठीक है ताऊ, मैं पूरा सहयोग करूंगा और उस डॉक्टर ने गिरफ्तार करके कानूनी कार्रवाई भी करूंगा। अर इब तम जाओ। आओ रे। जब हम थाने में बंद होए थे, उड़ै शपथ नहीं खाई थी, भ्रूण हत्या के खिलाफ अभियान चलावेंगे। अर इब पूरे हरियाणे में जोरदार अभियान चलावेंगे। इसा अभियान तो जरूर चलावांगे। भाई, पहला करांगे इसकी रूपरेखा तैयार, के के काम करणा सै आपां नै अर कित कित जाणा सै। रूपरेखा के तैयार करणी सै, एक बैनर छपवा ल्यो अर उस पर लिखवा ल्यो, भ्रूण हत्या बंद करो, बंद करो, अर ये अल्ट्रासाउंड बंद करो, बंद करो, बस और के। अर चलो इब अपनी तैयारी कर ल्यो। चलो। चलो भाई, चलो, चलो। नमस्कार। आज के स्पेशल बुलेटिन के मुख्य समाचार। हरियाणा के कई शहरों में भ्रूण हत्या के खिलाफ जोरदार अभियान। मुख्यमंत्री का इस अभियान को समर्थन और कई गर्भपात केंद्रों के लाइसेंस रद्द किए गए। कई शहरों में की गई गर्भपात केंद्रों में तोड़फोड़। अब समाचार विस्तार से। हरियाणा के कई शहरों में भ्रूण हत्या के खिलाफ जोरदार अभियान चल रहा है। कुछ नवयुवकों ने इस अभियान को सफल बनाने का बीड़ा उठाया है। इस अभियान के मुख्य संचालक श्री एस वी रोहिला ने कहा है कि वे हरियाणा से भ्रूण हत्या जैसी बुराई को समाप्त करके ही दम लेंगे। सरकार ने भी इस अभियान का समर्थन किया है। मुख्यमंत्री ने कई गर्भपात केंद्रों के लाइसेंस रद्द कर दिए हैं। उच्च अधिकारी दिन रात गर्भपात केंद्रों की जांच में लगे हुए हैं। ये था आज का स्पेशल बुलेटिन। नमस्कार। चुप हो जा, रो मतना, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। कोई बात ना, आज गलती होगी, तू चुप हो जा। गलती होगी, जब के होगा, गलती हो जाया करे, चुप हो जा। जब मैं दारू ना पीऊँ है, तो तू क्यां नै भटकती हांडे थी? बावली, चुप हो जा। कोई बात ना, मन्नै तेरे खातर दारू छोड़ दी, चुप हो जा। बैठ, बैठ जा, चल परे नै बैठ खाट पे, बैठ जा। बस रो मतना, चुप हो, रोया ना करे। बस चुप, कोई बात ना, कोई बात ना, कोई बात ना, चुप हो जा, रो मत। जो गलती बणी थी, बण गी। ईब रोए तै के हो सै बावली? चुप हो जा। छोरे में छोरी में फर्क ना सै किमे, घणी चिंता करण की जरूरत ना सै, अर ना हमने छोरे की जरूरत। छोरी अर छोरे में के फर्क हो सै? भतेरी समझाई, पर या मानती ए कोन्या, रोए जा सै। बेटी, छोरयां छोरी में कोई फर्क कोनी। छोरयां तै छोरी आच्छी है बल्कि, छोरे तै सिर नै फोड़ें अर खां। बेटी, छोरयां छोरी में कोई फर्क कोनी। छोरी नै किब्बे काम की कह दे, भाज के करेगी। आजकल छोरे छोरी में किमे फर्क कोन्या। पढ़ण में छोरी तेज अर काम करण में छोरी तेज। बेटी, छोरियां तू खामखा काली मानै है। इस भ्रूण हत्या पे तो जड़ तै रोक लागणी चाहिए। बात तै न्यू की न्यू सै। बैठ जा बेटा, तू क्यों खड़ा रह गया? जब ताईं लोग जागरूक नहीं होंगे, जब ताईं या समस्या न्यू की न्यू रहेगी। सरकार दिन रात मेहनत कर रही सै, पर लोग फिर भी लुक म्ह गर्भपात करा ले सैं, जो तम कराया ही। जब ताईं हम जागरूक नहीं होंगे, म्हारे भीतरले में जागरूकता नहीं जागेगी, जब ताईं सरकार कुछ नहीं कर सकती। सरकार तो कह सके सै, समझा सके सै, प्रचार कर सके सै, भाई गलत काम सै, मत करो। चोर तै चोरी करेगा। ये पाछे तै चले जा हैं लेके नै, ये डॉक्टर इसे 200-200, 400-400 आले, इननै तो खाण कमाण का धंधा है इनका। माँ, मैं भी सारे पड़ोसियां नै समझाऊंगी, जिसी गलती मन्नै करी है ना, इसी कोई मत करियो। बेटी, मैं भी लुगाइयां नै कट्ठी करूंगी अर एक समिति बणावांगे, जो गाम-गाम में जाके लुगाइयां नै समझावें के भ्रूण हत्या अर गर्भपात गैर कानूनी है। या भ्रूण जांच अर गर्भपात दोनों गैर कानूनी सैं। ये जब्बे रुकेंगे। तम समिति बणाओ अर बीरबानियां नै कट्ठी करो, वे गाम में जा-जा के समझावें। हम थारी गैल सां, म्हारे तै जो मदद होगी, थारी करांगे पूरी। या होई ना बात, तू समिति बणा, मैं थारा साथ दूंगा। अर ये छोरे सैं ना, ये तो कमाल कर रहे सैं, सारे हरियाणे में आंदोलन छेड़ राख्या सै। म्हारे दिल में यो अरमान, छोरा छोरी एक समान। क्या बात है! अरे सुणो, सुणो, कित उठ के चाल पड़े फिल्म देख के। हमनै या मेहनत न्यूए ना करी, इस पै अमल भी करियो भगवान की दया तै।